आधुनिकता के चटक-मटक म पुरखा मन के सहेजे कई पारंपरिक गीत आज अपन अस्तित्व के लड़ाई लड़त हे। उही म एक हे बसदेवा गीत। समाज के उत्तरोत्तर विकास के संग सांस्कृतिक परंपरा म जय गंगान के विलुप्ति एक सांस्कृतिक क्षति आय। परिवार समेत गाड़ी म निकल के गांव-गांव म डेरा जमइया, माटी ल खोद के चूल्हा बनइया अउ बिहनिया परिवार के संग द्वार-द्वार म जय गंगान के भजन गवइया अब नइ दिखय। घुंघरू लगे करताल अउ खंझरी के मिश्रित सुर ले नंदावत संस्कृति ले साक्षात्कार करइया बसदेवा के टोली अब लगभग विलुप्ति के कगार म हे। रायपुर के तिल्दा नेवरा इलाका म बसदेवा के टीम गायकी करत दिखिन। मुड़ म सादा पागा बांधे, एक हाथ म सारंगी अउ दूसर म चुटकी पैजना बजावत ये सियान कवर्धा जिला के सोनपुरी रानीसागर गांव के रहइया बसदेवा गायक मोहन नाथ जोगी आय। जिनगी के 70 बसंत देख चुके सियान गांव-गांव म घूम के बसदेवा गीत गाथे, घर-घर म जाके दान मांगथे, बदला म आशीष देथे। जन-जन ल मानवता के पाठ पढ़ावत ये बुजुर्ग नंदावत गीत मन के सुरता देवावत हे। कई पीढ़ी ले बसदेवा गायन ले समाज म मानवीय गुण के संदेश बगरावत अइसन लोगन ल हमन कभू बसदेवा, वासुदेव हरबोले, भठरी बाभन अउ जय गंगान के नाम ले घलो पुकारथन। किताब म एमन ल चारण अउ भाट घलो कहिथे, लेकिन वस्तुतः एमन एक याचक वर्ग आय, जेमन दान लेथे अउ अपन यजमान ल आशीर्वाद देथे। तरपोंगी मेर उतरे हन, उहाँ ले घूमत घूमत आवत हन, हर गांव में का के दू दी रात, जैसे जैसे गांव वैसे वैसे घूमत आवत हन। अब इहाँ ले हमन जाबो एदे, दे गांव बतोरी, ऐसे घूमत घूमत जाबो गा, बतोरी खुड़मुड़ी जाबो, ऐसे जाबो हमन। 12 महीना में एक महीना घूमथन हमन, एक महीना घूम लेथन, तब अपन खेत किसानी करत रहिथन भाई। हमरो किसानी हे थोड़ा बहुत, आधा एकड़ हे हमार मेरन, वही किसानी करत रहिथन भाई। हाँ, हाँ। अउ एकर अलावा अउ काय काय काम करथव अपन, जैसे गांव में, घर में? अपन गांव में, घर में अपन खेती बाड़ी, नींदे कोड़े ला जाथन गा, है नहीं भाई? ऐसे अभी चना लुआई, चना बोए हन, चना लुबो, गहूं लुबो, है ना? यही काम चलथे गा। भजन गा गा के जैसे घर घर में जाथव। हाँ, ये दे, यही भजन मन ला गाथन भाई। हाँ, लोगन मन के काय कहना रहिथे, का आशीर्वाद मिलथे? अरे, जौन भी देथे आशीर्वाद, वो ये भिक्षा दे दिस हमला, धरेन चलेन भाई, ऐसे वाले। कौन कौन से गीत ला गाथव, काय का गीत अपन गाथव, जो गीत ह कौन कौन भाव ला प्रकट करथे अपन के गीत में? अबे रे, गोपी चंद के ला गाथन। अउ गोपी चंद के ला वही ला गाथन हमन, गोपी चंद के ला। अउ ओखर बाद में दे तुम जाई गोकुल मारिस बान, ये गेंद खेलिस त गा। वो गेंद ह बेमा कूद गा जमुना जी में। तुहर कहाथे के तैं हमार गेंद ला दे, ओखर सहेली मन गा। ऐसे गीत मन अब नंदावत हे भाई, धीरे धीरे, अब धीरे धीरे सुने नहीं मिले। जुन्ना तुहर मन सन सियान मन के मुंह से सुनथन। हाँ, यही। ऐसे गीत नंदावत, तेकर बर काय के? हाँ, यही बातें हमार। नंदावत ऐसे गीत ह, हाँ। काय के होय एकर बर? अब का हे, आवत हन त गात हन, नहीं आहा त कहाँ गाहा? हम सियान संग में आए हन ना, त गावत बजात हन एदे। अब एदे, अब ये लइका लात हन, कहूँ आहा त भले, अब के जमाना में लइका मन नहीं आए भाई। हमन अब सियान मन आ गेन त आ गेन, अब ये लइका मन नहीं आवय। 12 महीना में एक खेप आना है हमन ला, घूम घाम के चल देना है।